भगवान की जय। हरि ओम। हरि ओम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। वाल्मीकि तुलसी किंकर, सतगुरु श्री राजेश, राम कथा वर्णन करूं, हृदय करो प्रवेश, हृदय करो प्रवेश। अति कृपाल रघुनायक, सदा दीन पर नेह। तासन आई किन्न छलु, मूरख अवगुण गेह। बोलो सीताराम भगवान की जय, गौरी शंकर भगवान की जय, छत्रपति हनुमान जी महाराज की जय, समस्त देवी देवताओं की जय। धन्य धरा ग्राम निपानी के पुण्य माटी, इहाँ विराजे जम्मो देवी देवता मन ला हृदय से माथ नवावत, सबसे पहिली हृदय के आभार। विशाल मानस मंच के सजाने वाला संगीत मानस मंडली निपानी के हमर समस्त अग्रज मन ला, आप समस्त ग्रामवासी दान दाता मन ला, श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटैया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करैया आदरणीय उद्घोषक बड़े भैया जी, आप सबो के पौड़ी में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन के डहर ले सादर प्रणाम हे। अरण्यकांड दोहा क्रमांक 1। प्रस्तुत प्रसंग भगवान राम के कृपालु अर्थात ओकर स्वभाव और भगवान राम के प्रभाव ला ये पूरा जयंत मोह प्रसंग के माध्यम से बताए गए हे। भगवान के स्वभाव प्रभाव जानना कार जरूरी हे। तो मोला लगथे कि व्यवहारिक जगत में प्रेम तीन कारण से हो सकथे। एक स्वभाव के कारण, दूसरा प्रभाव के कारण और तीसरा अभाव के कारण। ए प्रसंग ला सुने के एके ठन उद्देश्य हे कि कृपालु राम के स्वभाव ला सुन के प्रभु राम के चरण में हमर प्रेम बढ़ जाए, हम भगवान से जुड़ जान। और जे धर्मांतरण और मतांतरण के रूप में हमर सनातनी मन भटकत हे, ओला भटके के जरूरत मत पड़े। आवा, ये मूल बात हे। मैं निवेदन पूर्वक आप ला ले चलहूं अरण्यकांड दोहा क्रमांक 1 की ओर। ओकर पहली परम आराध्य भगवान सीताराम जी ला श्रद्धा के बस दो पुष्प अर्पित कर देन। बोल सीताराम भगवान की जय। दाई हो, होही अब्बड़ बेर ले बैठे रहबे त कुछ न कुछ समस्या रथे, लेकिन जब तक टावर में नहीं रहे ना, बात बने नहीं हो, एल मैं अनुभव करथों। मैं गांव में घलो देखे हूं, बहुत झन बहिनी मन रही रही छत में चढ़त रथे, वो काबर टावर नहीं हे गा कथे। आदमी संग गोठियाए बर मोबाइल में टावर के जरूरत हे, अउ भगवान के कथा बर घलो तुंहरे मन के पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी संग बात करबे, त सबसे पहिली मोबाइल में बिल देना पड़थे। बिना बैलेंस के बटन ल कतको मसक ले, आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। आदमी सन गोठियाए बर मोबाइल में बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, रुक जन, वो तुमन तो अब्बड़ दिन के सुनत ते पाय के आगू ल बजा देथो। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल सीताराम भगवान की जय। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन जावे मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। हे सीताराम जी करत हंव अरजी। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बांटंव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करंव तन मन देके। सब में प्रेम बांटंव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करंव तन मन देके। मन निर्मल होवय, मन निर्मल होवय, झन रहय गंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोलो सीताराम भगवान की जय। बहुत झन बहिनी मन मने मन में विचार लगा डरे रथे, एकर गांवे के नाव गुदगुदा हे या। कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे बहिनी हो। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा कथे हो। बस ओइसने जान ले। अब भूल चूक बर संत समाज से क्षमा याचना कहत आवव, मैं शुरुआत करों अपन दोहा के जे मूल प्राण हे ते डहन। एक बार युग तुलसी किंकर जी महाराज ला कोनो जिज्ञासु मन पूछिस कि महाराज, वाल्मीकि रामायण पढ़े से एक चीज समझ आथे कि राम न्यायाधीश हे। युग तुलसी महाराज ला पूछे जाथे, जिज्ञासु मन किहिस कि यदि वाल्मीकि रामायण पढ़ा जाए तो राम जी न्यायाधीश नजर आथे, और तुलसी के यदि मानस ला पढ़ा जाए तो राम कृपालु नजर आथे। आप का कहना चाहू कि राम न्यायाधीश हे कि राम जी कृपालु हे? युग तुलसी महाराज किहिस भैया कि मोर राम जी न्यायाधीश भी है और कृपालु भी है। काबर? यदि भगवान केवल कृपा करत रही, त आदमी मन अलाल बन जही, भगत मन अलाल बन जही। गांव-गांव में चौर मन ढुलत-ढुलत आत हे, हजार-हजार खाता म, त कोन कमाय ल जाही वो? सबो काम ह कृपा म बन जही। किहिस कि सज्जनों, एकर से न्याय व्यवस्था बड़ बिगड़थे, तेकर सेती मोर राम जी न्यायाधीश भी हे और कृपालु भी हे, और दोनों के समन्वय यदि उदाहरण देखना हे तो एक जयंत प्रसंग काफी हे। तो चलो, अब 1.5 घंटा के हे, तेकर सेती एक कन आगू डहन ले शुरू करत हों मैं हा। अरण्य कांड तीसरा नंबर के कांड हे। और तीसरा नंबर के कांड में अरण्य कांड के विशेषता ये हे कि एमे केवल आठ ठन सोरठा हे, 32 ठन छंद हे, 258 ठन चौपाई हे, 51 ठन दोहा हे। लगभग 17 झन पात्र हे। और मजेदार बात ये हे कि नकल 17 में बहुत अकन मन नकली हे, और विचित्र बात ये हे कि नकली नकली पात्र मन असली असली बात ल कहे हे। ये अरण्य कांड हे। और बाबा तुलसी जब कथा के शुरुआत करथे त उमा राम गुण गूढ़ से करथे, और मोर जे बांटा के प्रसंग हे ओकर शुरुआत होथे। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार मानस के अब बड़े-बड़े विद्वान मन पीएचडी करत हे, खोज करत हे, मन बताथे कि मानस में 21 बार ले एक बार ऐसे कि एक नावा-नावा कथा शुरू करे हे। जब-जब एक बार कहे हे, कोई न कोई नया बात बाबा तुलसी के, एकर पहिली भरत चरित्र चलत रहिसे, तब ओला मोड़ दे बर एक बार किहिस, लेकिन एक बार कहना ही यादगार पल हे। सुरता करो बहिनी हो, तुमन कई घांव तीजा गे होहू, लेकिन एक घांव गांवे तीर में गे रहे तहान, कोई सुरता आत हे? 500 के नोट पर रहिसे। त कुछ ऐसे चीज हे जेन हा यादगार बन के एक बार ला सुरता कराथे। आवव, एक बार भगवान राम, माता जानकी और लक्ष्मण जी प्रसंग चलत रहिस, तेकर हिसाब से 14 साल बर बनवास निकल गे हे। बनवास काबर गिस, सब जानत हो। मैं अतकी कह दों कि मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मातृभूमि की रक्षा करने प्रभु को वन में जाना था। और भगवान 14 साल बर निकले हे, 12 साल तक चित्रकूट में निवास करथे। आज भगवान चित्रकूट में माता जानकी के साथ विराजमान हे। लक्ष्मण जी कंदमूल फल लाए बर गे हे और बाबा तुलसी किहिस एक बार। ये एक बार वाला गोठ ह बड़े-बड़े वेद के गोठ नो हे बहिनी हो, हमर घर के गोठ हे, तुंहर घर के गोठ हे। हालांकि रामचरित मानस छयों शास्त्र सब ग्रंथन को रस, लेकिन एक बार ह ग्रंथ के गोठ नो हे। ये एक बार वाला हमर तुंहर घर के गोठ हे। कइसे? सुरता करो, जे समय गोस्वामी तुलसीदास जी रामायण लिखत रहय, दिन भर लिखे, सांझ होय तान सकेल के सूत जाय। बिहनिया ल देखे नहीं, फेर लिखूं कहिके त लिखे रहय, ततका मेटा जाय। फेर दिन भर लिखे, फेर मेटा जाय। कई दिन होगे, एक दिन भगवान शंकर कर खूब रुदन करिस कि महाराज, कलयुग के माता बेटी बहिनी बर, संत समाज के कल्याण बर कुछ लिखना चाहत हों। जतेक दिन भर लिखे रथों, रात होथे तहन अपने अपन मिटा जथे, मैं का करों? भगवान शंकर किहिस, तुलसी तें का लिखना चाहत हस? रामायण लिखत महाराज। भगवान शंकर कथे, तोर रामायण ला कोन पढ़ही तेला बता। एका ठन रामायण थोड़े हे। रामायण सत कोटि अपारा, 100 करोड़ रामायण लिखाय माढ़े हे तुलसी। कोनो लाल कपड़ा म लपटा हे, कोनो दियार खात हे, का तोर ग्रंथ ला इसने बनाना चाहत हस? तब बाबा तुलसी पूछिस, मैं का करों महाराज? महादेव किहिस, तें रामायण मत लिख, बल्कि अवधी में राम गुण गाओ, ऐ बाबा तुलसी, अवधी में राम गुण गाओ, अवधी में लिखो बाबा दोहा चौपाई, अवधी में लिखो बाबा छंद सवाई, घरो घर राम पहुँचाओ, ऐ बाबा तुलसी, अवधी में राम गुण गाओ। अइसे कर जी, वाल्मीकि संस्कृत में देववाणी ए हा, त तेहा गांव के भाषा में, लेकिन का वाणी रही? गांव के भाषा में जरूर बताबे ओमन ला, लेकिन देववाणी नहीं, वो महादेव वाणी रही किहिस। अउ रामचरित मानस महादेव वाणी हे भैया, पाई सुसमय सिव असन भाषा। तब बाबा तुलसी गांव के गोठ मन ला निकालिस, वो घुरघुरावत अउ पनही से लेके लेवई तक के गोठ हे। त ये एक बार हा तुंहर घर के गोठ हे, हमर घर के गोठ काबर केहेंव? पुराना सियान मन सुरता करो, लइका मन जब भी सुते, दादी दादा सन सुते। अब तो हम दो हमारे दो के मारे दादी दादा नी बाँचत, लइका मन कर का करबे? लेकिन दादी दादा सन सुते त लइका मन के नींद परे के एक ठन दवई रहिसे, लेन दाई कहानी कह, लेन बबा कथा सुना। अब के लइका मन तो मैं देखथों त कल्लई लागथे, मोबाइल ला सुतत ले अइसे घसरथे। कभू कभू डर लागथे, का जन हीरो हीरोइन निकल के फेंका जही त कदे कर रही रे कही। त पहिली के लइका मन पूछे त सियान मन का कहय, एक बार एक शहर में, एक गांव में, एक अइसे जे भी कथा शुरू करे, एक बार से शुरू करे। बाबा तुलसी घलो एक बार कहि शुरू करिस। अउ भगवान राम चित्रकूट के सुंदर सुंदर फूल मन के चयन करत हे, टोरत हे, नी लिखिस। भगवान आज तक कुछ नी टोरे हे। वो अलग बात हे, नी टोरत रहिस तेकर सेती राजा जनक रोवत रहिस हे। राजा जनक रोवत त तो धनुष ला टोरे च लागी, लेकिन भगवान आज तक कुछ नी टोरे, वो चयन करथे। माली मन ला घलो पूछे रहिसे, भगवान चयन कर करके माता जानकी बर गहना बनात हे, हाथ बर कंगन, बाहाँ बर बाजूबंद, गला बर हार, बाल बर गजरा, कमर बर करधनिया, माता जानकी ल फूले फूल के गहना म सजाए गिस। रामचरित मानस में कोनो कर नी लिखा हे बहिनी हो, का फूल के का बनिस तेहा, लेकिन सेउक भाई मन गाथे। चंपा फूल के अजरा गजरा, चमेली फूल के हार। तइसने बनइस होही कथों, लेकिन राधे श्याम रामायणी जी एक पत्ता पूरा लिखे हे, का फूल के का बनिस तेला। आवा मोला आगू बढ़ना हे। तो भगवान राम के द्वारा श्रृंगार किए जात हे अउ ओतकी बेर एक ठन घटना घटिस, जेकर चर्चा हो, पहिली एक ठन गीत के आश्रय लिया जाए। बोल सियावर राम चंद्र की जय। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। ओमे नावा चीज जुड़े हे, डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है। खैर, निपानी के मन नी पिए, मैं जानत हूँ। हमन नान नान रहेन वो, तब देखे हन त एल काबर कथे, उसने तेल पहिली सुनो। हमर देश पहिली ऋषि प्रधान रिहिस भैया, ये देश ऋषि प्रधान रिहिसे। भारत देश बीच में इतना विकास करिस कि पड़ोसी देश मन ला चावल देना शुरू करिस, तो लोगन किहिस कि अब भारत कृषि प्रधान हो गे। पहिली ऋषि प्रधान रिहिसे, ओकर बाद कृषि प्रधान होइस। मैं कई ठा गांव छट्ठी में जाथों त मोला अइसे लगथे कि अब सीसी प्रधान हो गे। तब हमन केहेन कि पहिली के मन कहय दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, हमन केहेन डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है, इहाँ गोठ नो हे। हमन नान नान रहेन बहिनी हो, त मैं देखे हों, जे दाई मन सियान हो जाय, कनिहा नव जाय, चुंदी पाक जाय रहय, गली म निकलना रहय त लउठी धर के रेंगे। कोनो कोनो बहिनी ल बचपन से तबीयत खराब हे, बीमारी रहय त गली में लउठी धर के रेंगे। लेकिन 8-10 साल पहिली देखे हों, हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। मोर समझ में नइ आय, मन ला का बीमारी होगे भगवान। तब बताइस, एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए कहाय वो। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के वो पियइया मन ला देखथे तहां सिसरी मारथे, समझाथे तेहा। त एमन जतका सिसरी मार के समझाय, तो पियइया मन शायरी मार के बताय, जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने, मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता, अब तू ही बता क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई डायरेक्ट ब्रह्मा के प्रमोशन में हे। अब ले त कइसे समझाबे? एक चीज याद रखबे भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाय जाथे, माटी तेल ला कोई नइ डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नइ डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नइ बइठी। अउ याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठथे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो त कदे में बइठथो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जही परलोक संवारा। आवव, जिनगी के गाड़ी ल मोक्ष धाम तक लेगे।